माः धकाः झीगु छगू चलन दु ला। व ठीक जू थें च्वं कि मजू थें च्वं ला? छाय् मजू? व नं छगू किसिमं प्राणी हिंसा जू मजू। तर झीसं स्वःसा छु दइ, म्हिस्यां चाहिँ छु धारणा ज्वनातइ धाःसा, अरे द्यःयात चाहिँ खा जुल, म्ये, फै, इपिन्त स्यानाः बलि बिल धाःसा उइत छु लाइ? धर्म लाइ धकाः गु क्वातुक झीसं ज्वनातइ नि। व नं छगू चाहिँ गलत विचार खः। अले गलत विचार दयुपति धारणा झीसं क्वातुक ज्वनातल धाःसा व नं छगू मनं याइगु चाहिँ मखु ज्या खः। अले अथे उकथं मखु ज्या यात धाःसा चाहिँ झीत पाप लाइ कि धर्म लाइ कि? पाप लाइ ला। आः थुपिं गुलि नं नकतिनि झीसं धयावःगु पाप कर्म मखु ज्या खः। यदि व मखु ज्या मयात धाःसा झीत छु वइ ले? मयावं हे झीत चाहिँ धर्म लाइ। मयावं हे झीत धर्म लाइ। झीसं प्राणी हिंसा, पति वल, पतित झीसं ख्याना छ्वल। उइत ध्यान बचे जुल नि। झीपाखें उइत ध्यान मवन। झीसं स्वयेबलय् चाहिँ मला, झीसं जिं छुं हे पाप मयाना, जिं छुं हे पुण्य मयाना धाइथें च्वनी। तर झीसं पाप पुण्य हरेक समयलय् चाहिँ यानाच्वनी। गथे कि झीसं मनय् चाहिँ पति वयाः न्याः वःगु खँ खंबलय् ख्याना जक छ्वया नि झीसं। मस्याना नि। व मस्यावं हे अन झीत पुण्य लाः वइ। उयो प्रति ध्यान बचे जुल नि। हानं झी भुलय् चाहिँ तसकं तं पिहां वयाः छु जुइ ले? आइमा धाःबलय् मखु पति छु, झ्याप्पे लखना नि। मखु ला। अले अथे यात धाःसा झीत चाहिँ पाप लाइ जुल। ला, अय्‌सा पाप पुण्य धयागु ज्या थःपिन्सं हे खः। यदि व पाप मखु झीगु ज्या मयात धायेवं हे झीत पुण्य लाइगु जुल। अले व स्वयाः नं आपाःद्यंक पुण्य कायेगु खःसा झीसं मेगु 10 पुण्य क्रिया धकाः चाहिँ दु ला। झीगु पुण्य ज्यात धकाः। व चाहिँ झीसं यायेमाः। व झीसं याना नं च्वनागु दु। दकलय् न्हापां चाहिँ दान जुइ का। दान धयागु छु जुल? त्याग। छु त्याग? भन्ते गुरुमांपिन्त बियो जूपिन्त दान धाइ मखु। झीसं बखुं चुखुं चाहिँ जाकि बिया कि मबिया? बिया। व चुकु बखुंचापिन्सं झीथाय् ज्या याः वःगुलिं झीसं वइत ज्याला बियो खः ला? मखु नि। झीसं व चुकु बखुंचापिनि इमि आफैं हे इमु लाइ ला व इमिसं आफैं कमाय् यानाः, ज्या यानाः, व आर्जन याये फुगु मखु, याये फुगु अवस्था मदुगु कारणं इपिन्त झीसं गु जाकि बियादी नि, नि, नि जाकि छाय् कि मछाय्, छाना बिज्या। सकसियां छाना बिज्या ला। व नं छगू किसिमं दान हे खः। अय्‌जुयाः बियु धयागु हे दान। हानं सामान, वस्तु, ध्यबा, उइत बियु जक दान धाइगु मखु। झी बहालय् कार्यक्रमत जुयाच्वनी मखु। भिंगु आः जस्तै थन न्हापा थन बिया, थन झी धिकी निर्माण जुयागु ज्या जुल। अयो ज्यालय् झीसं पुसा, झीसं गुलिस्यां चाहिँ ध्यबा बियाः ग्वाहालि यात, व नं दान खः। गुलिस्यां चाहिँ श्रम बियाः नं दान याःगु खः। व नं दान हे खः। व बियु जुल नि झीसं। थःयु व अमूल्य समय खः, व अमूल्य समय नं अझै थःयु श्रम नं जक यानाः बियु ला। अय्‌जुयाः व नं छगू किसिमं दान हे खः। उलि जक मखु, झीसं चाहिँ सल्लाह सुझाव नं बियु याना जुइ पक्का नं। याना बिज्यात कि मखु, बिया बिज्यात कि बी मज्यात? बिया बिज्यात ला। व नं छगू किसिमं चाहिँ दान हे खः। अय्‌सा झीसं आपाःद्यंक पुण्य याना बिज्यात कि मबिज्यात? यानाच्वनागु ला। झीसं बियु धयागु ध्यबा हे बीमाः धयागु मखु। सल्लाह सुझाव बिया, व सल्लाह सुझावं यदि मेम्हेसित चाहिँ निको फाइदा जुल धाःसा व नं छगू किसिमं दान जुल। व दान जुलसा, अथे तुं दानं लिपा चाहिँ शील का। शील धयागु पञ्चशील का। व न्हाचः झीसं सकसियां सामूहिक रूपमा ब्वना नि पञ्चशील। ब्वना बिज्याना सकसियां। उकिया अर्थ नं सीका बिज्यानागु खः ला? स्यू? दकलय् न्हापां छु धकाः ब्वना बिज्याना जुल? दकलय् न्हापां हिंसा याये मखु धकाः ब्वना बिज्याना जुल। अले दोस्रो? खुया काये मखु। थ्व खुया काये मखुत अझ स्पष्ट रूपं धायेगु खःसा मभिंकं काये मखु। ला, अय्‌जुयाः खुया काये मफु, मभिंक काये मफु धाःगु ला दोस्रो, तेस्रो ले? मखु खः ला, मखु धाःगु खः। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि धकाः धयागु। झीसं चाहिँ व्यभिचार याये मफु धकाः चाहिँ धयागु। चौथो नम्बरय् छु ले? जिं मखु खँ ल्हाये मफु धाःगु। अले पाँचौं नम्बरय्? लगे जुइगुपति चाहिँ पदार्थ चाहिँ सेवन याये मफु। थ्व न्यागू शीलत जक झीसं पालन याःगु खःसा, झीसं न्हिं न्हिं सुथ न्हापां दनाः द्यः पुजा याना बिज्याना कि पुजा याना बी मज्याना? याना बिज्याना ला? छाय् द्यःत पुजा याः? द्यःयात छाय् पुजा याः? द्यः धाइम्ह भिंम्ह धकाः हे पुजा याइगु खः नि, मखु ला? थः नं द्यः जू वनी न्ह्या। व हे न्यनागु खः, थः नं अले द्यः जू वनी न्ह्या कि म्हाः ले? यदि द्यः जू वनी न्ह्या कि म्हाः जुल? म्हाः जूसा ला उपाय कनाच्वने नं म्वाल। थन ला न्ह्या धाःथें खने मखु। न्ह्या कि म्हाः? न्ह्यागु खः? न्ह्या नि। द्यः जुइपिनि, द्यः जुल धाःसा छु जुइ? द्यः जुल धाःसा द्यःपिन्सं उद्धार याये फइ। द्यःपिं सकसियां उद्धार याइ ला? झीसं अनुभव स्वयं याना बिज्यानागु दु। उद्धार याये फइ धइगु धयाः ला झीसं धर्म यायेमाः। सुं झीसं अथे आनन्द दइ ला धकाः झीसं धर्म याये जुल नि। अब धर्म यानाः हे झीत छुं हे फल मदु धाःसा यानागु छु? धर्म यानागु फल दइ मखु धाइगु मखु त जिं। द्यः नं वयाः हे दक्वसित बचय् याः वइ मखु का धाःसा। दक्वसित दक्व झी इन्डिया भुक यानाः हे नि। द्यःयात जक नां काये वः, द्यः ढ्याङ्ग वइ। अले तथास्तु धयावनी। खः कि मखु? स्वया बिज्याना ला। मखु, मखु। अय्‌जुया झी पशुपति द्यः एकदमै सौम्य। झी दकलय् मध्ये धनी द्यः धइगु पशुपति। स्यू कि मस्यू झीसं? मस्यू। नेपालय् दकलय् धनी पशुपति। न्हिं 1 लाख कमाइ याइ पशुपति द्यः नं। दकलय् न्हू आपाः दुम्ह द्यः सु? पशुपति। वइत वर्षेनी किलो का किलो टन टनया द्यः छु धाइ लुँ छाये हःपिं। छाय् धाःसा इमि छु विश्वास दु? द्यःयात लुँ छात ला छु जुइ? आम्दानी बढे जुइ। व दान याःगु पुँजिं आम्दानी ला पक्का नं बढे जुइ। तर वं अले लुँ छानाः चाहिँ का जिगु कन्हय् थें सक्सेस धाइ, सफलता दयेमा धकाः दत धाःसा वया दइ ला? दइ मखु। द्यःत छाये मज्यू मखु, द्यःत छायेमाः। न्हाचः हे झीसं गु धया, बियु धइगु हे छु खः? दान खः। व बिल हे झीत पुण्य वइ, पक्का वइ। तर व मेपिन्त लुँ छानाः चाहिँ छगू छानाः, जस्तै, झी जाँच बलय् अप्वः विद्यार्थीपिन्सं याइ नि, वर्षभरि आखः ब्वनी मखु, अले कन्हय् जाँच थौंकन्हय् स्वस्वं द्यःत भाया वनाः व पास जुइ? पास जुइ ला? छाय् जुइ मखु, वं द्यःत भाया वं मखु ला? द्यःयात भायामाः, ठीक छु। व नाप नाप वस्तु थःपिन्सं नं छु यायेमाः? उद्योग चाहिँ याना यंकेमाः। ला, आः शील धइगु नं उकथं हे खः। शील धइगु झीगु छ्यं समान का। झीसं शील बांलाक पालन याये फत धाःसा झी नं अले द्यः जूवने दइगु। पशुपतित गथे मानय् याना तइ नि, झीत नं अले मानय् याकाच्वने दइगु झीत। अले द्यः जुइगु फाइदा छु जुइ ले धाइबलय् झी मनू जुइबलय् थाकु नि ला, भचा वर्ष वन ला छु जुया वइ? छ्यनय् गयो सँ वइ? उयो वयो सँ वइ। यः? मयः। या वयो। अय्‌सां मयः नि। अय्‌जुया मयः नि, मयः नि झीसं छु याइ ले? उयो वल ला, आगु पाना बियो ला। अले पर्वतय्‌सं खने मन्त नि, मला। द्यःपिं धइगु अले बुरी जुइकाः सँ पुइकाच्वने माली मखु का। अले झी बुरी जुया वःलिसे झीगु छ्यंगु गथे जुया वइ ले? हेय्‌कुना वये, बांलाः ला हेय्‌कुन? बांमलाः, धर्म मयः, तर द्यः धाइपिं अले हेय्‌कुनी ला? इपिं चाहिँ हेय्‌कुंका च्वनी म्वाः। ज्यू कि मज्यू ला द्यः? ज्यू ला छगू किसिमं। व भगवान धाइम्ह द्यः मखु नि, व ला झी मनू हे जुल नि। व द्यः मखु नि, व मनू जुल नि। मखु। मनू नि। अले झी आः भलसा वांनिसें न्हापा नं म्ये हालाः पुन्हि थाहां वयेत गय् थाकु। यो पुलिसया। ला? व दन्त नं आइमा, आइमा धायेमाः। मखु, थेतित नं धायेमाः। अले जुयावइगु खँ चाहिँ झीसं उकेत रोक लगे यानाबी फु मखु, व ला जुयावइगु स्वाभाविक हे, व प्रकृतिया हे नियम। तर द्यःपिं धाइगु चाहिँ अले छुट्टि स्याकाच्वने चाहिँ माली मखु। अय्‌सा अले द्यः जूगुलिं ज्यू कि मज्यू ला? यः कि मयः? यः ला। झीसं क्यँस्यां द्यः जूगुलिं यः, खः कि मखु? तर गुगु थन विराजमान बिज्यानाच्वंम्ह भगवान बुद्ध दु नि, वय्‌कःपिन्त चाहिँ द्यः जुइगु मयः, द्यः स्वयाः मनू जुइगु यः। छाय् स्यू? मस्यू? आः झीसं नं सीका तयाबिज्याहुँ नि। भगवान बुद्ध जुयाः बिज्याइम्हय्‌सित चाहिँ द्यः जुइगु स्वयाः मनू जुइगु छाय् यः ले धाःसा द्यःपिं धाइगु गु न्हाचः धाइ नि, ख्वाः गुबलें हेय्‌कुना वइ मखु। इमि छ्यनय् तुयुसं नं दइ मखु। इमि पुलिस्या, जँस्या, ल्हाःस्या, छुं हे जुइ मखु। अले मजुइबलय् छु जुइ ले धाइबलय् झीगु मनय् पुण्य यायेमाः, धर्म यायेमाः धाइगु नं वइ मखु। का आः ज्यू कि मज्यू धाःसा मज्यू। मज्यू। ला? इमि द्यः, आः झी चाहिँ तुयुसं दयावल का, आः जि बाज्या वने धुंकल। आः जि धर्मया ज्या लगे जुयावने माल धकाः झी धर्मकर्मया ज्या याना हइ। खः कि मखु? झी दुःख जुयावल ला हे छु लुमंकी? द्यःयात लुमंकी। आः द्यःपिं धाइगु दुःख हे जुइ मखु का। आः इमिसं अय् भिंगु ज्या याः लुमनी। लुमनी मखु। अय्‌सा भगवान बुद्ध धाइपिं गबलें नं देवलोकय् जन्म जुयाः बिज्याइ मखु। गुबलें नं ब्रह्मलोकय् जन्म जुयाः बिज्याइ मखु। वसपोल थ्व मनुष्य लोकय् हे जक जन्म जुयाः बिज्याइ। यदि छाय् धाःसा थन मनुष्य लोकय् निमित्त खनी का। बुरा जुइगु निमित्त, रोगी जुइगु निमित्त, सीगु निमित्त, अले यो छु छु निमित्त? अले छम्ह भिक्षु जूगु निमित्त खं। वय्‌कःपिनिगु निमित्त खनाः चाहिँ भगवान बुद्ध चाहिँ दरबार त्वःताः, सिद्धार्थं चाहिँ दरबार त्वःताः चाहिँ जंगलय् वनाः थ्यां च्वंगु जुल। अय्‌सा झीगु, व झी यदि द्यः जूगुलिं बांमलाःगु मखु, हानं द्यः जूगुलिं नं बांलाः रे, तुति त्याति स्याकाच्वने माली मखु, बुरी ख्वाः वय्‌काच्वने माली मखु, न्ह्याबलें 16 वर्षयाम्ह जवान का। अले जूगुलिं यः धाइगु खःसा झीसं यायेमाःगु छु ले धाइबलय् शील पालन यायेमाः। उले, व हे न्यागू शीलत क्वातुक न्हियान्हिथं झीसं पालन यानाच्वनेगु। अले थःम्हं थःत हे नम्बर बियु। गथे नम्बर बियु ले धाइबलय्, यदि थौं प्राणी हिंसा मयानासा 100ले 20य् 20 याये। न्याय मकयासा अनं नं 20 नम्बर का। व्यभिचार मयानागु जूसा अनं 20 नम्बर का। मखुगु खँ मल्हाना धयागु जूसा अनं 20 नम्बर। अले थःत लगे जुइगु पति, होश मर्यावनीगु पति मादक पदार्थ सेवन मयानासा अनं 20 नम्बर। अले व 20, 20, 20 जोडे याइबलय् गुलि वइ ले? ठ्याक्क 100 वइ का। आः थन निसें झी सकसियां नं न्हिं न्हिं थःम्हं थःम्हं यानागु पति न्हिं न्हिं छकः परीक्षा याना स्वयेगु का। जिं थौं न्हिसिया गुलि कमाइ याना, गुलि नम्बर हया, 100ले 100 हये फु खः ला कि मखु धकाः झीसं चाहिँ थःम्हं थःत परीक्षा याना स्वये। यदि झीसं 100ले 100 हये फु जूसा धन्दा कयाः बिज्याये माल का। छुकिया धाइबलय् झी थन मनुष्य लोकं थन मदयावंसातं झी गन वनेगु जुल? देवलोकय् द्यः हे जूवने दइ। का, अय्‌सा द्यः जूवनेगु न्ह्याः धयागु खःसा चाहिँ न्हिं न्हिं हे थःम्हं थःत छकः द्यने न्ह्यः छकः परीक्षा याना स्वयेगु का। जिगु गुलि नम्बर वल 100ले? प्राणी हिंसा मयानागु जूसा गुलि वइ? 20 वइ। अले खुया मकयासा 20 वइ। व्यभिचार मयानासा 20 हे वल। मखुगु खँ मल्हानासा 20 वल। अले लगे जुइगु मादक पदार्थ सेवन मयानागु जूसा उके नं 20 हे वल। अले थौं चाहिँ भतिचा छगू चाहिँ मखुगु खँ ल्हाये माल का। मखुगु खँ ल्हाये मालसा आः झी गुलि नम्बर वइगु जुल? 80 वइगु जुल। 100ले 80 सां वइ नि। अय्‌सा झीसं न्हिं न्हिथं चाहिँ झीगु थ्व शील पालन जू कि मजू धकाः चाहिँ झी परीक्षा यानाः थःम्हं थःत एनालाइज यानाः चाहिँ झीसं स्वयेमाः। थ्व जुल पुण्य कमाय् यायेगु दोस्रो पति उपाय। दकलय् न्हापां दान, शील, तेस्रो नम्बरय् भावना। भावना धयागु ध्यान यायेगु। ला? झी छेँय् च्वनाः ध्यान याये फइ ला? फइ मफु। कुल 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 हाःसः दु। पलख मिखा तिस्यू, यो मा, व फलां बोतल गन तल? फलां सामान गन धकाः सःता हये, खः कि मखु? खः। अले झी चाहिँ छेँय् चाहिँ डिस्टर्ब जुइगु कारणं झी दँय् छकः जूसां नं ध्यान चाहिँ च्वनेमाः। ध्यान च्वन धाःसा छु जुइ ले धाइबलय्, झी मनत चाहिँ झी शरीरयात बल्लाकेत छु यायेमाः? मखु, एक्सरसाइज यायेमाः। झी तुति, यदि झी थपाय् आजु थ्व थ्यंक वयाः थन वयाः बिज्याःगु छाय्? छाय्धाःसा मन ला व न्हापां जुया जुल। अथे तुं आजु न्हिं न्हिं जुया बिज्यानाच्वंगु दु नि। न्हिं न्हिं जुइगु मतलब एक्सरसाइज का व। झीसं नखं ला, फलां नयात चले मयासें अथे तयातल ला छु जुइ? खतं नइ। व खतं नलाः ज्या वः कि मवः? मवः। तर व हे नयात झीसं न्हिं न्हिं छ्यलाच्वन धाःसा व खतं नइ मखु, व छ्यला तुं च्वनी झी। झीगु शरीर नं व न समान हे। झीसं थ्व शरीरत चले मयासें अथे तल ला, अथे खतं नया। अय्सा थ्व शरीरत एक्सरसाइज यानातयेमाः। अथे तुं झीगु मनत नं अथे तयातल धाःसा व छु जुयावनी? व नं खतं नइ। अले मन खतं नल ला छु जुइ? मन खतं नल ला छुं नं याये फइ मखुत। झी थौंकन्हय् विदेशय् सा डिप्रेसन धकाः दु ला। अन अप्वःस्यां, अन म्याक्सिमम 80% जनसंख्या ला डिप्रेसनय् वं। छाय् ले धाइबलय् इमि मनत चाहिँ थथे तये मफुनि, मन क्वातुक तये मफुनि। अन वातावरणय् अय् सिर्जना नं जुल ला। अले व मनत क्वातुक तये मफुगु कारणं इमि डिप्रेसनय् वनी। अले न्ह्यागु हे झीपाखें छुं हे बांलाःगु ज्या याये फइ हे मखुत ज्या याये धयाः इमि चाहिँ मन क्वाः वंकाः चाहिँ अन व छु धाइ, सुसाइड याःगु, आत्महत्या याःगु संख्या नं यक्व हे दु जुयाच्वन। झी मन क्वाः वनी, अय्सा झी मन नं बल्लाका तयेमाः। न्ह्यागु ज्या यायेत नं झी मन बल्लाका यायेमाः ला। अय्सा थ्व मनत बल्लाका तयेगु खःसा थ्व मनत नं एक्सरसाइज याकेमाःगु जुयाच्वन ला। आः गथे यानाः एक्सरसाइज याकेगु ले धाइबलय् थ्व गु ज्ञानमाला हालेगु खः नि, व नं छगू किसिमं एक्सरसाइज यायेगु खः। गुकथं एक्सरसाइज यायेगु? मखु, व म्ये हालेत न्हापा मि लुमंके माल मखु। आः मि लुमंकेत झीगु मन उखे छ्वये माल कि म्वाल? अय्सा झीगु मनत नं एक्सरसाइज याकेगु खःसा उइत नं न्ह्यागुलिं छगुलिं लगे याना तयेमाः। लगे याना मतल ला झीगु मन आफै हे व खतं नयावनी। अले खतं नल धाःसा झी छुं हे याये फइ मखु। अय्सा व मन लगे यायेत झी थें व ज्ञानमाला म्ये हालेगु जुल, उके नं झी सकसियां एक्टिभली पार्टिसिपेट याः, व नं यक्व हे ज्यू। अथे तुं फुसा झी दँय् छकः ध्यान च्वं बिज्याःसां ज्यू ला। अथे तुं मेगु जुल दान, शील, भावना जुल। स्वंगू वन ला, भिंगु ज्या याः। वयां लिपा चाहिँ अपचायन। थ्व अपचायन धयागु झी सकसियां यानाच्वंगु हे खः। थ्व नं छगू पुण्य कर्म। गय् ले धाइबलय् झी थःथितिं थकालिपिं खन ला छु याइ? धया नि, धयादी धकाः धाइ, खः कि मखु? झीसं थःथितिं थकालिपिन्त नं व स्यना बिज्याना कि बिमस्यना ले? स्यनेत ला स्यना, अय्सां युज याये मयाये मस्यू का। झीसं थः नं यायेमाः, मेपिं थःथितिं थकालिपिं चिचिधिकःपिं ला सइ मखु, इपिन्त नं स्यना चाहिँ, अले गु धयागुपति झीगु चलन दु नि, व नं छगू किसिमं पुण्य आर्जन यायेगुपति छगू माध्यम। झी थःथितिं थकालिपिंपाखें गु धयानाः आशीर्वाद कायेगु खः, व नं पुण्य मुंकेगु ज्या का नि। अय्सा झी थःम्हं जक मुंकाः गाः ला पुण्य? मगाः, झी परिवारपिं नं नये वः कि मवः ले? अय्सा स्यने माःगु जुल कि म्वाःगु जुल? माःगु जुल। स्यने ला माःगु खः, तर इमिसं युज याःसा ठीक जुल, युज मयाः। युज याके बियो का। व ला याके माः नि। ला, अय्सा, हजुर? हजुर, धयां ज्यू। जस्तै मस्त धयागु ला नाइसं चा खः नि। गयो उके छु शेप दय्‌किया, गयो आन्तुचा थें जाःगु दय्‌किया कि सुलाइ दय्‌किया कि सरिचा दय्‌किया कि छु दय्‌किया, व दय्‌के ज्यू। ला, अय्सा झीसं थः मस्तय्‌त चाहिँ भाय्‌कातय्‌गु चाहिँ याकेमाः। अजिबाज्यापिन्त भाय् याःगु जुल, थःसया थकालिपिन्त भाय् याःगु जुल, स्यनाबी माः। मस्यंसां सही मखु। ला? व स्यनीगु अथवा झीसं पालन यायेगु, व नं छगू चाहिँ पुण्य आर्जन यायेगु ज्या। व ला झीसं याना हे च्वना का। झी थन वया, थन वया, दकलय् दकलय् न्हापा थन वय्‌सां वया आजुत भाय् याःगु जुल। ला? वय्‌कःपिं नं थकालिपिं हे जुल नि। मखु? अले सुं छेँय् थकालिपिन्त भाय् याःगु, व हे जुल सा। मेगु चाहिँ वेय्यावच्च धयागु। वेय्यावच्च धयागु ग्वाहालि याःगु। गय् यानाः ग्वाहालि याःगु? गय् यानाः ग्वाहालि याःगु? छेँय् जक ग्वाहालि याःगु ला? ला? झीसं छुं कार्यक्रमत जुयाच्वंसा, व कार्यक्रमय् ग्वाहालि याःगु, श्रमदान याःगु, वइत चाहिँ ग्वाहालि याःगु धाइसा, अथे सुं थःसया क्वकालिपिन्त चाहिँ स्यनाबियो, व नं छगू किसिमं वेय्यावच्च हे जुल। ला? व नं छगू पुण्य कायेगु चाहिँ माध्यम खः। अथे सुं चाहिँ पतिदान धकाः दु ला। पतिदान धयागु चाहिँ थःम्हं गु पुण्य याना नि, झी थ्व कार्यक्रम सिधल ला झीसं छु याइ? पुण्यानुमोदन याइ। व पुण्यानुमोदन धयागु छु जुल? पुण्य इनाबी। झीसं इनाबिल अले झीके च्वंगु पुण्य ला छु याये का? आः झीसं बिल ला फइ कि मफइ ला? झी बिचाः बिल ला फइ माःगु नि मखु ला? बिल ला का। आः झीसं झन अयो, छेँय् उलिमछि ज्या कःताः थन वयाः पुण्य मुंका। आः व पुण्य फुक्क इनाबियाः हानं फुत ला थःत मतल ला छु याये का? दयाच्वनी ला। हानं फइ ला धकाः ला। झी व पुण्य इनाबियो धयागु गथे जुइ ले धाइबलय् झी सकसियां थन चाहिँ मैनबत्ती छपा छपा ज्वनाच्वना का। झी सकसियां मैनबत्ती मच्याः खः नि। ने मैनबत्ती मच्याका नि। छम्हस्यां मैनबत्ती च्याकाः दुहां वल, झी चाहिँ खिउँसे क्वथाय् च्वनाच्वना। अले खिउँसे क्वथाय् च्वनाच्वनागुलिं चाहिँ छम्हस्यां व मैनबत्ती चाहिँ मेम्हय्‌सित चाहिँ मैनबत्ती च्याकाबिल। खः कि मखु? व मैनबत्ती गु झीसं च्याका, छगू च्याका वःगु मैनबत्ती दु। उकी मेगु मेगु मैनबत्ती च्याकल धाःसा, व गु न्हापां च्याकूगु मैनबत्ती, उकी व मैनबत्तीया जः कम जुइ ला? जुइ मखु। तर व मैनबत्ती मेगु मेगु मैनबत्ती नं च्याकूबलय् व क्वथाय् गुलि जः दइ। व जः आपाः झन झन वृद्धि जुयावनी। खः कि मखु? अले पुण्य, पतिदान, पुण्य इनेगु धयागु नं अले जुइ का। झीसं गुलि नं पुण्य यानागु दु, व इन धाःसा, गथे व क्वथाय् छगू मतं चाहिँ क्वथाय् गुलि लाइट बी, व स्वयाः आपाः दय्‌क मतं गुलि लाइट बी। आपाः मत एक्सपान्ड जुयावं तुं झीगु पति व पुण्य नं झन झन हे वृद्धि जुयावनी जुल। अले मेगु चाहिँ पट्टानुमोदन। थ्व पट्टानुमोदन धयागु गथे ले धाइबलय् मेपिन्सं याःगु भिंगु ज्या ला। आः जस्तै, झी थन बहालय् छुं गुगु थ्व ज्या यानाच्वन नि, थन श्री बछलामां ग्यारे ज्येष्ठपिन्त चाहिँ थथे समय समयय् धर्मया खँ न्यंकेगु। थ्व बांलाःगु ज्या कि बांमलाःगु ज्या ले? बांलाःगु ज्या नि। झीसं ओहो, गय् बांलाःगु ज्या यानाच्वन का। उलि जक धायेगु। उलि धाये अःपु? अःपु ला? उलि जक धाल हे झीत पुण्य लाइ का। पुण्य काये अःपु कि मजू ले? अःपु खनी ला? हानं अथे सुं पाप काये नं अःपु। ओ, वं ला फुइँ यानाः याःगु का, अन मुंका मंका याःगु का धयाः धाइपिं नं दइ कि मदइ? दइ कि मदइ? अले अथे धाल चाहिँ छु वइ ले? पाप वइ ला। सुनां बांलाःगु भिंगु ज्या यानाच्वन, उकी आहा, गय् बांलाःगु ज्या यानाच्वन का। उलि मात्र धाःसा तुं हे, वं गु ज्या यानाच्वंम्हय्‌सिनं 100% पुण्य काःसा, झीत 40% ला पुण्य वइ जुयाच्वन। अय्‌जुयाः सुनानं बांलाःगु ज्या याःसा, आहा, वं बांलाःगु ज्या याःगु खः धकाः चाहिँ झीसं प्रशंसा याये चाहिँ गबलें चाहिँ लिचिलाः चाहिँ बिचाः मयू। ला उलि प्रशंसा जक याःसां नं आहा धयाः नं मनंनिसें हानं पिने जक, नसा जितः मेपिन्सं धाइ ला हे धयाः जक धायेगु मखु कि मनंनिसें मेपिन्सं सुनां भिंगु ज्या याःसा, ओहो, गय् बांलाःगु ज्या यात खः धयाः मनंनिसें धाल धाःसा उयो बखि पुण्य चाहिँ झीसं काये खनी। अय्‌जुयाः व नं छगू पुण्य आर्जन यायेगु ज्या जुल का। मेगु धर्म श्रवण का। धर्म श्रवण धयागु धर्मया बारे खँ न्यनेगु जुल। दकलय् न्हापां हे जिं न्हाचः धर्मया खँ न्यन धाःसा गु फाइदा दइ धयागु जुल। न्यागू फाइदा दइ धकाः जिं न्हाचः हे धयागु ला। थ्व हे फाइदा दइगु कारणं झीसं फाइदा जक मखु, झीत पुण्य नं दइगु जुयाः, मन नं पत्का तये फइगु जुयाः, थ्व धर्मया खँ न्यनेगु नं छगू किसिमं पुण्य आर्जन यायेगु ज्या जुल। अथे हे तुं न्यंकल न्यन ला ल्वःमनावनी यः। खः कि मखु? न्यँ जक न्यने लाः ला न्ह्यः नं वया वइ। अथे जूसा झीसं न्यँ जक न्यने मखु कि, न्यने धुंकाः आः झीत, झी थन वयाः छेँय् ला परिवारपिं दनि नि, छेँय् स्वयाच्वंगु खः कि मखु? आः थःम्हं सीगु कति घुस थन सय्‌का वना, सीका वना, व झी छेँय् च्वनाच्वंपिन्त, छेँय् जःपिन्त अथवा झी पासा भाइपिं नाप फ्यतुना नीबलय् वय्‌कःपिन्त कना बिज्याक धाःसा हानं झीत पुण्य लाइ। ज्यू कि मज्यू ले? आः कना बिज्याक खः कि मखु ले? आः लुमं धाःगु कन्यु कना बिज्याक खः त? अय्‌सा ला आः न्यना बिज्याःगु धयादत नम्बर, आः कना बिज्याःगु हानं थप नम्बर दइगु जुल ला। आः नम्बर यःसा पुण्य यः धइगु जूसा कना नं बिज्याये माल। अथे तुं दकलय् अन्तिमपति चाहिँ थःगु दृष्टित चाहिँ, थःगु धारणायात चाहिँ बांलाकेगु, भिंकेगु। झी धर्मया खँ न्यनेगु, आः प्राणी हिंसा याये मज्यू धकाः थन न्यना जक वनेगु कि झी उकियात पालन नं याये? पालन याये मयाना धयागु बिज्याःगु कि प्राणी हिंसा? चलं मवःनि जक पाठक धयाः मबिज्याःगु। अले झीगु थ्व भिंगु दृष्टि खः, मखु खः धकाः झीसं छुं याये फत धाःसा व नं छगू चाहिँ पुण्यया ज्या खः। सुनां दकलय् न्हापां कं वल, झीत सुनां कं वल धाःसा न्हापां झी परिवारय् गुलि खँ खटपट जुयाच्वनी नि। अले खटपट जुइबलय् दकलय् थकालित कनी खः कि मखु? खः ला, थःगु समस्या थकालित कनी। अले झी प्रायः छु खँ दइ ले, न्हापां कं वःम्ह व त्याइ का। न्हापां कं वल, यम्मा द फलानाम्ह किजां चाहिँ थथे थथे धाल, ए धाल, अले दाजुं अले धाल, सुनां कं वल, अले उयो खँ न्यनाः मेम्हेसित ब्वःबी, व ठीक जू कि मजू? मजू। अय्‌सा छु याये माल झीसं? झीसं निर्णय याये फयेकेमाः। थ्व सही खः कि मखु धकाः। व छम्हेसिगु खँ जक न्यने मखु, एकतर्फी खँ गुबलें नं मिले जुइ मखु। उयो खँ न्यनेसा निगू निगू पक्षत न्ह्यःने तयाः उकियात न्याय निसाफ यायेगु, मखु ला, सही गलत छुट्याइ यायेगु। व नं छगू किसिमं चाहिँ पुण्य हे खः। उकियात चाहिँ व नं पुण्य हे खः जुयाः झीसं चाहिँ थुलि झीगु ज्या याये फत धयागु जूसा झी नं द्यः जू वन धयागु जुल। आः झी द्यः हे मखुसां नं, झी मनू हे जूसां नं भिंगु थें कुलय् चाहिँ जन्म जुइ धयागु जुयाच्वन। अय्‌जुयाः झी सकसियां चाहिँ व गुलि नं न्हाचः झीसं झीगु मखु ज्यात मयायेनु। अले व मखु मयासें झी झीगु पुण्य ज्या यायेनु। अले यानाः चाहिँ थथे पुण्य सञ्चय यानाः झी भिंथाय् हे जन्म जू वनेनु धयाः चाहिँ आशिका यानाः थौंया चाहिँ झी धर्मदेशना थन हे क्वचायेका।